जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, वो सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। और जितना भी हमरा से छोट भाई बंधु बाणे वो सब कोई के आशीर्वाद, प्यार, दुलार बा। आज हम जौना टॉपिक पर वो सभी से बात करे खातिर आइल बानी, इस टॉपिक पे हर इंसान के अपन अपन नज़रिया बा, अपना अपना तरीका बा देखे के। लेकिन आज हम जौन टॉपिक लेके आइल बानी, ये टॉपिक सत्य घटना पे आधारित बा और एकरा जिंदा व्यक्ति से भरपूर लेना देना बा। और हो सके तो रउआ सभे अपना घर में, अपना अंदर और अपना समाज में भी एक कहानी से रिलेट करे के कोशिश करब और जोड़े के कोशिश करब। कहानी के शीर्षक बा पतोह भी एगो बेटी होली। अब पतोह के जैसे ही नाम आवेला तो ससुराल होला, यानी कि सास, ससुर, देवर, भौजाई, ननद, हर कोई के एड़ी से लेके कपार तक लहक जाला। काहे से कि हमने के समाज में एगो ऐसा धारणा बा, एगो ऐसा चलन बा, एगो ऐसा प्रवेश बा जौन मान ले बा कि पतोह यानी कि घर में आग लगावे वाला माचिस। लेकिन जैसे हर अंगुरी बराबर नहीं खे, वैसे ही हर पतोह घर फोड़ना और घर के बर्बादी के कहानी ना लिखे। यह बात के आज के हमार कहानी दर्शावता, जरा के हम कहानी शुरू होखे से पहले ही बता देनी है कि जिंदा व्यक्ति से भरपूर एकर लेना देना बा। कहानी शुरुआत ऐसे होखा था कि एगो माई बाड़ी, उनकर एके बेटा बाना और माई अपन बेटा के पढ़ावे लिखावे खातिर, जिंदगी में अच्छा मुकाम हासिल करे खातिर और करवावे खातिर और एगो अच्छा इंसान बनावे खातिर आपन जिंदगी के संघर्ष के भट्ठी में झोंक देताड़ी और ओहिजा से तप के सोना लेखा बेटा बना देताड़ी। अभी जौन बेटा बाना अपना जिंदगी में अब वो मुकाम पर आ गइल बाना कि अभी जिम्मेवारी उठावस और जिम्मेवारी के निर्वहन करस। इस समय घटनाक्रम बीतत जाता और माई के आंख और माई के चेहरा और माई के हाथ पर झुर्री के संख्या बढ़ल जाता। माई जमन अपने आप के अब तंदूर में तप के भट्ठी, संघर्ष के भट्ठी में तप के सोना जैसा बेटा बना देने निखार के, अब यह माई के सहारा के जरूरत होता। अब सहारा के जरूरत होता, घर चलावे के जरूरत होता, तो माई के बुझाता कि बेटा के शादी कर दियो। बेटा के माई शादी करताड़ी, शादी बड़ा धूमधाम से करताड़ी। कहे से कि माई वन मैन आर्मी लेखा बेटा के वो मुकाम पे पहुंचा देताड़ी और वो सफलता दिला देताड़ी जितना उनकर हैसियत और जितना उनकर हौसला रहे ओकरा से कई गुना ज्यादा मेहनत करके। खैर अभी बेटा के जौन बात उन शादी बड़ा धूमधाम से होता, एकदम मतलब चौचक एकदम भौकाल बना जाता। बेटा के शादी होता। आज के जौन यही कहानी में हम थोड़ा सा विराम ले हम और वह सब है कि हम बताएं कि हमनी के मॉडर्नाइजेशन के और आधुनिकीकरण के तरफ बढ़े के चक्कर में ऐसा हमनी के भेड़िया धसान कैले बन जा, भेड़ चाल चलतन जा, ऐसा आंख पर पट्टी बांध के चलतन जा कि हमनी के भूल गुल बन जा कि वास्तविक संस्कार का है, हमनी के पहचान का है, हमनी के मर्यादा का है। इस सब चीज के ताक पर रख दिले बानी जा। और आजकल हमनी के मॉडर्नाइजेशन के तहत और अपन बॉन्डिंग बढ़िया बनावे के चक्कर में समय से पहले ही अपन पत्नी से यानी कि अर्धांगिनी से बात उत करे लगा तनी जा। हम एकरा खिलाफ नहीं खी, लेकिन मर्यादित रहल जरूरी बा। काहे से कि आधुनिकीकरण के साथ कदम से कदम मिला के चले के चाहिए, लेकिन एकरा पीछे एकरा खातिर आंख पर पट्टी भी ना बांध लेवे के चाहिए, ना भेड़ चाल चले के चाहिए। ये हमार मानसिकता है, ये हमार नजरिया है। रउआ सब है एकरा से विपरीत मानसिकता हो भी सकेला, हो खबो करे। खैर रउआ सब है अपना हिसाब से चलब, हम अपना हिसाब से। खैर अब कहानी कहाँ पढ़ता कि बेटा कि जब शादी
फिक्स होता तो वो अपन पत्नी के बतावत ताड़ा। काहे से कि दुनिया में जाहिर हो जाला कि भाई तारा घर में कोई रहबल्ला ही ना रहे, लेकिन तू ऐसे एहिजा कैसे पहुँच मिला। तू अपन माई के गुणवत्ता और माई के संघर्ष के कहानी अपना जुबानी अपना पत्नी के बतावा ताड़ा। पत्नी से कहा ताड़न कि हमार माई हमरा के पढ़ावे खातिर और एहिजा पहुँचावे खातिर अपने आप के संघर्ष के तंदूर और भट्ठी और भाठा में जला दिलस, तब हमरा जैसन सोना निखर के ये सामने और ये दुनिया में आए। ये संघर्ष के जीवन सुन के उनकर पत्नी के अंदर का उत्पन्न भइल और का मानसिकता बनल वो पत्नी ही बता सकेली। लेकिन एक कहानी में आगे हम रउआ के बताइब कि पत्नी के अंदर का मानसिकता बनल। पत्नी का सोचली वो अभी बात रहे दिल जाओ। बेटा बतैलन अपना माई के संघर्ष के कहानी बड़ा हौसला के साथ और बड़ा खुशनसीबी और अपने आप पे गौरवान्वित महसूस करता कि माई हमार यहिजा पहुंचा दिला जहां अगर हम रहती और इतना बदतर स्थिति में रहती तो शमशान में पहुंच गई रहती। खैर माई तो माई होली और कहल जाला अगर हमनी के कोनो आपदा और विपदा या कोनो घटना से बच जाइला जा तो कहल जाला, समाज कहेला कि जा बेटा आज बच गइल। काहे से कि तार माई खर जुतिया कैले हुई। काहे से कि माई उ शब्द है कि हार ना मानेला। डॉक्टर, भगवान और समाज भी तहरा के बहिष्कार और लताड़े लागी तो माई एगो ऐसा शख्स बा कि तहरा पीछे खड़ा रहे। खैर माई के गुणगान और माई के कहानी बयां करे खातिर यह दुनिया में और इस सृष्टि में शब्द नहीं थे। खैर अभी जवन लड़का भाड़ा लड़का के धूमधाम से शादी होता, धूमधाम से एकदम शादी हो गई। पतोह घरे आ गई। पतोह घरे आयल तो माई अपन जौन जिम्मेवारी रहे बखूबी बेटन के समर्पित कर दिली और कहली कि हम यहिजा तक लेके आईनी। अभी गाड़ी के और रथ के और जिम्मेवारी के तू ही लो खेवैया बाड़ा। आई अपन सब चीज बतैला समझैला के बाद पतोह के साथे रहे लगली, बेटा भी रहे लगली। लेकिन जिम्मेवारी एगो ऐसा चीज है कि बेटन के हमेशा खुशी के बलि लेवेला, सपना के बलि लेवेला, उनकर इच्छा शक्ति के इम्तहान लेवेला और उनकर धैर्य के परीक्षा लेवेला। कदमे कदमे पग पग पर इम्तहान लेते रहेला। अभी बेटा अपन और बेहतर जीवन खातिर और अच्छा भविष्य खातिर अब गांव छोड़ के शहर के तरफ रुख करे लगलन। और जब शहर के रुख करे लगलन तो इनका बहुत उतार चढ़ाव भइल और बड़ा संघर्ष कैला के बाद एगो बॉम्बे जैसन शहर में इनका नौकरी मिल गई। जब नौकरी मिल गई तो खुशी से फूले ना उठैलन और अपना पत्नी से रात के यही बारे में जिक्र करत रहन कि आगे के जिंदगी कैसे चली। और कहत रहन कि देखा हमरा बॉम्बे नौकरी मिल गई बा, लेकिन जौन नौकरी मिलल बा ओकर इतना वेतन नहीं खे ना ओकर इतना पैसा बा कि हम माई के साथे साथे तोहरों के उस शहर में ले जाए और ओहिजा रखे और हमने के आगे जीवन यापन होके। तो ऐसा कल जाओ कि माई के यही छोड़ दिया और तू हमरा साथे बॉम्बे चला। तुमकर पत्नी कहतड़ी कि जब रउआ कहतनी कि हम दो आदमी के और मम्मी के ओहिजा ले जाके परिवार ना चला सकीला तो रउआ साहब रउआ दो जगह चूल्हा कैसे जरवा दे, यानी कि ओहिजो हम खाना रउआ खातिर बनाई ऐजा माई के पैसा कैसे भेजब, कैसे माई के घर चले और माई के जिंदगी कैसे चले। तो बेटा कहतड़न कि माई जैसे पहले संघर्ष करत रहे और सही संघर्ष करी अपनी जिंदगी काट ली, अगर कुछ दिक्कत हुई दुख हुई तो हमनी के शहर से आई जाए। अभी बेटा की जुबान ऐसा काहे भई का कारण हो रउआ सब है कमेंट बॉक्स में बताए और हमरा इंतजार रहे।
काहे से कि अगर हम अपन विचार देहब तो रउआ सभे कहब कि तहार मन गढ़ंत कहानी, तो रउआ सभे सोचब। खैर कहानी में आगे बढ़ल जाओ। जवन पत्नी से अपन पति जवन रहन अपना पत्नी से बात करत रहो राती के, जब गुलबुल गुलबुल बात होखेला रूम के बाद दूसरा कमरा में आसानी से पहुंच जाला। माई के लागल कि हमार पतोह अभी नया आयल बिया, कहीं हमार बेटा के साथ अनबन तो नहीं क्यों होगा। धोखा लागल अंगना तक अली, सुनली कि बेटा तो कहता कि माई के गाँव छोड़ दिया और तू हमरा साथे बॉम्बे चला। जैसे ही माई सुनली और आंख से गंगा जमुना तमाम नदी निकलने लगली। माई बिना पल गवैले अपना पतोह के संस्कार और घर परिवार सबके मने मन में देख लेली और मने मन में बद्दुआ की लिस्ट भी और संस्कार के मापे के पैमाना भी तैयार कर लेली। इहो सोचे लगली कि जवन हमारा पतोह के चाही वो हमारा बेटा खुद आगे से परोसता तो पतोह कैसे एकरा के ना कही। काहे से कि आज के आधुनिकरण में और आज के मॉडर्नाइजेशन में हर पतोह के यह चेष्टा बा, हर बेटी के यह चेष्टा बा, चाहे वो हमार बहन होके चाहे वो हमार मेहरारू होके, कि हम और हमार सजनवा बाकी सब दुर्जनवा। तब बिना पल गवैले माई सोचे लगली कि अब तो हम फेन से पहले तो विधवा रही, अब बेटा रहते हम निसंतान हो गई। लेकिन बात एजा से बदला था। ये सब सुनला के बाद पतोह और पति में आवाज अब तेज होखे लागल और पतोह कहे लगली कि रउआ तक कहत रही कि रउआ के एजा तक पहुंचावे में माई संघर्ष के भट्ठी में अपना आप के तपा के रउआ जैसन सोना बेटा पैदा कर देला और उहे माई के रउआ वृद्धा आश्रम के दरवाजा तक पहुंचावे के जी तोड़ मेहनत करे लगनी। रउआ सोची अगर उहे माई रउआ के वही घड़ी अनाथालय में छोड़ दी तो रउआ आज कहाँ रहती। ये बात सास के कान तक पहुंचल तो पतोह तो सास के अपना कान पर विश्वास ना भरी, अपना आप के चीटी काटे लगल। उनका लागल कि हम सपना देखता नहीं, कौनो एगो पतोह ऐसा शब्द कैसे कह सकेला कि हमार बेटा के कि तू अपना माइयों के रख और तू अपना माई के ऐसे काहे करता। तो फिर बेटा कहता कि अच्छा तब का कल जाए। तो कहली कि देखी रउआ के और माई ये से पढ़ाइले रही कि हमारा आगे के वंश शिक्षित होके, आगे के परिवार हमरा से पढ़ल लिखल होके और हमरा के और रउआ के यही से पढ़ाइली कि जौन हमरा घरे पतोह है वो पढ़ल लिखल है। तो हम इतना शिक्षित बानी कि हम अपना बल पर कुछ आजीविका कमा सकेला, अपन पेट भर सकेला। तो हम गाँवे रह के ट्यूशन पढ़ाई, टेलरिंग करब, कपड़ा सियब, वो हर काम करब कि अपन घर के संस्कार के बरकरार रखते हुए अपन सपना के दहलीज तक पहुंच जाए। तो रउआ जाई बॉम्बे, हम माई यानी कि जौन सास बाड़ी यही जे रहब और रब जब रउआ ओजा स्टेबल हो जाए, जब रउआ ओजा हर चीज सुचारू रूप से कर ले हम, घर ले ले हम, बढ़िया सैलरी आवे लगी तो रउआ बुला ले हम और हमनी के ओहिजा आ जाए। जब ये बात सास के कान में पड़ल और सास ये बात सुन ली तो सास के जौन झूरी पड़ल हाथ रहे और झूरी के दिन पर दिन संख्या बढ़त जात रहे, वो हाथ दिव्य शक्ति से भी ज्यादा मजबूत हो गए। वही रात दरवाजा खटखटैली और बोलैली और पतोह के कहले कि बेटी, पतोह कैसे बेटी होली तू ओकरा के सार्थक कर देलू और तू बता देलू कि पतोह बेटी कौना कारण बेटी होली। तो रउआ सब है कि हम बताएं कि पतोह बेटी कौना कारण होली। तो पतोह जब जौना घर में अली
तो घर के का इतिहास बा, उ घर के का संस्कार बा और घर के परिवार कैसे रहेला, अगर एकरे के आगे बढ़ावल जाए और परिवार का चाहता ओकरे गुणगान कल जाए तो पतोह एगो बेटी के रूप में वश अपने आप के स्थापित कर लिया। ना कि उनका नैहर में का होत रहे, नैहर में का होखेला और नैहर वाला कहानी अगर ससुराल में थोपल जाए तो पतोह ना पतोह के रूप धारण कर पैहन और बेटी के सपना तक कोसों दूर रहे। तो ठीक बा, तू जैसा कहत आड़ू कि हम मम्मी जे हिजे रह जा और जब रउआ हो जाए स्टेबल हो जाए, रउआ हो जा संपन्न हो जाए तो रउआ बोलाइब हमने के चल आब जा, तो हम ऐसा ही करब और हम जाता और उ जौन बाड़न उ कमाए चल गुलन और आज बम्बे कमाता। लेकिन जौन एगो हमने के समाज कहेला कि केहू के पतो आइल और घर बिगाड़ देलस, एकरा के कहीं से भी हम सही ना मानेला। काहे से कि अगर बढ़िया घर के और संस्कारी परिवार घर के उ बेटी होई तो कभी ना अपन बाप के तुलना रउआ घरे आके करे, ना वो अपन बाप के गुणगान रउआ घरे करे। काहे से कि ओकरा पता होखे के चाही कि ओकर पहचान, ओकर सम्मान, ओकर इज्जत अब यह चौकट के कारण बा। लेकिन इस समझे खातिर उ बेटी के औसन परवरिश होखे के चाही, औसन समाज में ओकर रहन सहन होखे के चाही। तो आज के दौर में गुणवत्ता पे कोई ध्यान नहीं खे देत, जितना कोई चमका सकेला, जितना कोई एक दूसरा के नीचा दिखा सकेला ओकरे बोलबाला बा। लेकिन औसने आदमी के अकाल मृत्यु हो जाता, या तो समाज के नजर में गिर जाता या फिर अपने आप के नजर में गिर जाता, या फिर एक दूसरा के गरियावत चाहे एक दूसरा के भला बुरा कहत कहत समय से पहले दम तोड़ देता। खैर, तो हम ये बतावल चाहत रही आज के कहानी से रही कि पतो एगो बेटी कैसे होली, ये कहानी से रउआ सभे के पता चल गई। तो ये से पतोह के नजर और एगो मजदूर के नजर और एगो द्वेष वाला नजर से मत देखी जा। अगर महकावे के बाद बदबूदार बनावे के बाद तो जेकरा जवन बुझाता उ करते बा आ करबे करी। काहे से कि हरदम कहिला भोजपुरी में एगो कहावत बा, कतनो करबा जोगा टोना ई मनुआ रही ओही कोना। तो आज के वीडियो में इतना ही, अगले वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।